अल्लाह ताला जल्ल शानहू वहदहू ला शरीक रब मालिको खालिको करीम रहीम सताल यूब गफ़ार ज़ुनूब लम यलिद वलम यूलद उन रब करीम जी ज़ाते पाक जे असां ऐं तव्हां सभिनी ते किरोड़ एहसान फरमाए सैयदुल मुरसलीन ख़ातमुन नबिय्यीन सैयदो अरब वल अजम हज़रत मुहम्मद मुस्तफ़ा अहमद मुज्तबा सरवरे अस्फिया सल्लल्लाहु ताला अलैहि व आलिहि वसल्लम जो उम्मती बनायो। जलसे शान शुहदाए करबला हज़रत सय्यदना इमाम हुसैन रज़ियल्लाहु ताला अन्हु जे याद में सोनो प्रोग्राम असांजे प्यारे दोस्त हज़रत अल्लामा मौलाना बिरादर तरीक़त साईं अली हसन साहब हुसैनी दामत बरकातुमुल आलिया सोनो प्रोग्राम सजायो आहे। ज़ी वकार स्टेज ते वेठल उलमाए कराम सादात उज़ाम दीगर मुअज़्ज़िज़ो व मुकर्रम मेहमानाने गिरामी अल्लाह जल्ल शानहू का दुआ है त रब करीम इन सोनी महफ़िल जे सदके असां ऐं तव्हां सभिनी खे जल्द मदीने पाक जी हाज़री नसीब फरमाए। खुली चओ आमीन, ॾाढियां चओ आमीन। महबूब करीम सल्लल्लाहु ताला अलैहि व आलिहि वसल्लम जे बचड़न जे ज़िक्र जी महफ़िल शान अहल बैत सरकार मदीना सुरूर कल्ब वसीना हज़रत मुहम्मद मुस्तफ़ा सल्लल्लाहु ताला अलैहि व आलिहि वसल्लम जो प्यारो असहाबी सगोरो जै सोने असहाबी सगोरे के कदें कदें रसूलुल्लाह पाण सां गॾु उन याफूर गॾ मुबारक ते गॾु खणी सफ़र में हलंदा। हज़रत अबू ज़र ग़फ़ारी रज़ियल्लाहु ताला अन्हु काबतुल्लाह शरीफ में तशरीफ़ फरमा थिया। जिए काबतुल्लाह शरीफ में आया त वह आख़िज़ुम बिबाबल काबा पाण काबतुल्लाह जे दरवाजे में हथ विधो जेके वया हो माशा अल्लाह काबतुल्लाह जी ज़ियारत करे आया हो जेके न वया हो खुदा उन्हनि सभिनी खे मदीनो ऐं काबो नसीब फरमाईंदो। ऐं न त तस्वीर में अवां काबतुल्लाह शरीफ जो दरवाज़ो ॾिठो आहे। इन दरवाज़े में हज़रत अबू ज़र ग़फ़ारी रज़ियल्लाहु ताला अन्हु हथ विझी करे पाण काबतुल्लाह शरीफ में तवाफ़ करण वारा काबे में अचण वारा काबे जी ज़ियारत करण वारा काबे में वेहण वारा सभिनी ॾे मुतवज्जह थी करे पाण फरमायूं त अॼु आउं उहा ॻाल्हि तव्हां वटि खणी आयो आहियां, उहा ॻाल्हि तव्हां खे ॿुधाइण थो चाहियां। समाइतु नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जेकी मां पंहिंजे दिलबर मोहम्मद करीम खां ॿुधी आयो आहियां। आवाज़ न आयो। टेम तव्हांजो घणो न वठंदुमि, 11 थिया आहिनि।
यारी बारी की असां सुन्नी मनींदा आहियूं इंशाअल्लाह ताला कम के वेड़े सेड़े वठबो। तवज्जो कयो सरकारे मदीना सल्लल्लाहु ताला अलैहि व आलि वसल्लम जे गुलाम फरमायो उहा गाल तव्हां वटि खणी आयो आहियां जेकी रसूलुल्लाह खां ॿुधी आयो हां। सब माण्हू मुतवज्जा थिया त हुजूर जो जलील क़दर असहाबी सगोरो आ ऐं गाल उहा थो करे जेकी रसूलुल्लाह खां ॿुधी आयो आहे। सब मुतवज्जा थिया पाण फरमाए त यकूल अला इन मसल अहल बैती फीकुम मसल सफीनतुन नो मन रकबहा नजा व मन तखल्लफ अनहा हलक। साईं फरमायो त मां रसूलुल्लाह खां ॿुधी आयो हां त हुजूर फरमायो त मुंहिंजा अहल बैत नूह अलैहिस्सलाम जे बेड़ीअ जे मिसाल आहिनि। जेको इन बेड़ीअ ते सवार थींदो उहो छोटकारे वारो थी वेंदो, जेको इन बेड़ीअ ते सवार न थींदो उहो हलाक थींदो, बर्बाद थींदो, गरक थींदो, बुॾंदो। ऐं जेको अहल बैत जे बेड़ीअ ते सवार थींदो उहो ई छोटकारे वारो थी वेंदो। जेके अहल बैत जे बेड़ी ते सवार थियनि उहे खुली सुभान अल्लाह जो आवाज़ ॾियनि। अहल बैत जे बेड़ी हुजूर फरमायो त नूह अलैहिस्सलाम जे मिसाल रसूल ॾिनो। नूह अलैहिस्सलाम खे जॾहिं क़ौम वारनि तंग कयो त अल्लाह जे नबी दुआ घुरी त या अल्लाह हिन क़ौम खे गरक कर, हीअ मुंहिंजे अदब में नाहे, मुंहिंजो चवणु नथी वठे। जिब्रील अलैहिस्सलाम आयो, नूह रब तुंहिंजी दुआ क़बूल कई आहे। तहां को पुछां तो दुआ नबी घुरी, जिब्रील अलैहिस्सलाम आयो अचे चई त तव्हां जी दुआ कबूल आ। पक पइजी वई, खुदा चयो कबूल आ। कम कॾहिं थियो? 40 सालनि खां पोइ कम थियो। दुआ घुरी अल्लाह मोकिलियो जिब्राइल अलैहिस्सलाम खे त दुआ कबूल आ, पर कम 40 सालनि खां पोइ थियो। ऐं असां हिकिड़ी निमाज़ पढ़ी या 2 निमाज़ूं पढ़ियूं या 4-5 निमाज़ूं पढ़ियूं पोइ दुआ घुरंदासीं, पोइ जल्दी में शिकायत थींदी त यार निमाज़ूं बि असां पढ़ूं, दुआऊं बि असां जूं क़बूल न थियूं। दुआऊं घुरी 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 थकजी पिया। 40 साल अल्लाह जे नबी इंतजार कयो पर शिकायत न कई, रब जी शिकायत न कई। हिकड़े बुजुर्ग बे बुजुर्ग खां पुछो त जिंदगी कीअं थी गुजरई? जैसे जिंदगी ये गुजरदी आ त मिले थो त शुक्र था कयूं, जे नथो मिले त सब्र था कयूं। त बे फरमायो त इहे त मुंहिंजे ॻोठ जा कुत्ता कंदा आहिनि। थोरो मुंहिंजा लफ़्ज़ गौर सां ॿुधो। बे बुजुर्ग चयो त इहे त मुंहिंजे ॻोठ जा कुत्ता कंदा आहिनि। साईं तव्हां छा कंदा आहियो? पाण फरमायूं त मिलंदो आहे त बि शुक्र कंदा आहियूं, न मिलंदो आहे त बि शुक्र, मिलंदो आहे त बि शुक्र कंदा आहियूं, जे न मिलंदो आहे त बि शुक्र कंदा आहियूं। हबीब जा आशिक़ो दुआ जे का दुआ रद न थींदी आहे। पोइ जेकॾहिं हिते फ़ाइदो पियो त माशा अल्लाह, न त क़यामत जे ॾिहाड़े ज़ख़ीरनि जे सूरत में दुआ फ़ाइदो ॾींदी। हज़रत नूह अलैहिस्सलाम खे रब करीम फरमायो, नूह जी मुंहिंजा अल्लाह बेड़ी तैयार कर। नूह अलैहिस्सलाम बेड़ी तैयार कई आहे। जिए बेड़ी तैयार थी आहे, नबी जाज को कुछ अरसो गुजरियो आहे, उन काठ के उड़े ही खाइण लगी आहे। अल्लाह जे नबी अर्ज कयो आहे, या अल्लाह जेकी बेड़ी तैयार कई आहे उन काठ के उड़े ही लगी आहे, छा कया आशिको? काठ के उड़े ही लगंदी आहे, पानी में विझो या दवा हणो या का डांबर या हणो तेल लगायो। अल्लाह अल्लाह नूह अलैहिस्सलाम अर्ज क्यों मौला बेड़ी के उड़े ही लगी आहे। अल्लाह फरमायो, नूह नूर लबसार किताब खोलियो। अल्लाह फरमायो, नूह इन बेड़ी ते 4 अखर लिखो त उड़े ही भजी वेंदी। या अल्लाह छा लिखां? अल्लाह फरमायो, लिखेस अबू बकर व उमर व उस्मान व अली। 4
ओ नूह जी मुझा अल्लाह मुझे महबूब करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे यारन जहानाला लिखेस अबू बकर लिख उमर लिख उस्मान लिख अली लिख हजरत नूह अलैहिस्सलाम जिए चार नाला लिखया यही उडे ही भजी वई आवाज ना आयो सुनियो जेके सुनियो उहे ॻाल्हायो ॿिया न ॻाल्हायो सुनियो जे करे ईमान खे उॾे ही लॻई न पोइ चवंदो कर हक़ चार यार ॾाढिया हक़ आवाज़ न आयो हक़ खुली चो हक़ हक़ चार यार महबूब जे मोहब्बत रखण वारो अल्लाह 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 फरमायो त महबूब नूह अबू बकर व उमर व उस्मान वाली चैन यारन जा नाला लिख जिए नूह लिखया उडे ही भजी वैया नबी जे प्यार करण वारो मुस्तफा फरमायो नूह अलैहिस्सलाम जे बेड़ीअ जे मिसाल मोजा आल बैत आहिन जेको सार थींदो उहो निजात वारो थी वेंदो अवां मलाहन खां पुछंदा त रात जे टेम में दरिया में बेड़ी लाहींदा आहियो पतण पार कीअं थींदा हो रात जो कीअं ख़बर पए त फिलाणो पतड़ किथे आ फिलानी पतड़ किथे आ अल्लाह अल्लाह वे मलाह तवां के जवाब ॾींदा असां इल्म नजूम ॼाणींदा हूं हिते कुतुब तारो आ हिते मुश्तरी आ हिते ज़ुहरी आ हिते कती आ हिते शुगो आ उन सितारन जे इल्म सां असां के खबर पवंदी आ हिन जगह ते पतड़ अरे मुझे नबी फरमायो अस्हाबी कन नजूम फबिअय्यिहिम इक्तदयतुम इहतदयतुम मुझे सुने नबी फरमायो असहाब मोजा मिसल सितारन जे आहिन आल बैत जे बेड़ी ते सवार थी असहाबन जो वसीलो वठदे वींदे त इंशाअल्लाह पतण पार थी वींदे इन्नमा युरीदुल्लाहु लियुज़हिब अनकुम रिजस अहलल बैत व युतहिरकुम तत्हीरा अल्लाह तो फरमाए मां इरादो तो फरमाया अल बैतन खां पलीदी दूर कया इनन के साफ पाक बनाया ये पाण त पाक पर जेते नजर फरमाइन उनन जो दिलियों भी पाक करे छन सय्यदा तय्यबा ताहिरा आबदा हजरत अम्मा आशा सिद्दीका रज़ियल्लाहु तआला अन्हा थी फरमाए हुजूर या आयत मुबारक नाज़िल थी हुजूर के चादर मुबारक वेढ़ला पान करीम सल्लल्लाहु तआला अलैहि वसल्लम ये कदे इमाम हसन आयो हुजूर चादर जो पलांद खोलियो इमाम हसन के चादर जे अंदर आंदो हुसैन आयो चादर जे अंदर आंदो अल्लाह अल्लाह अलीउल मुर्तजा आयो चादर हेठ आंदो सय्यदा तय्यबा ताहिरा आबदा अम्मा फातिमा ज़हरा आईया चादर हेठ आंदो ये चादर मथा विदिया इन्नमा युरीदुल्लाहु लियुज़हिब अनकुम रिजस अहलल बैत व युतहिरकुम तत्हीरा बी रवायत में इंदो हुजूर चादर हथ मथे खणी फरमायो अल्लाहुम्मा हाउलाए अहल बैती या अल्लाह ही भी मुजाल बैदती आवाज न थो अचे इन पके के देख जात बिया अब दुआ कंदो सा अल्लाह कंदो मदीने विंदो हां हेले ख्याल कर हेले इहे जेको असा लफ्ज चवंदा हूं न पंज तन पाक पंज तन आवाज न तो अचे पंज तन न न पंज तन पाक इन रवायत में वरतो वियो आयो लफ्ज तवज्जो फरमा रसूलुल्लाह जे मोहब्बत रखण वारो मुस्तफा करीम जे प्यार करण वारो हुजूर ये पंज एक रसूलुल्लाह जी जात पाक हजरत अली जुल मुर्तजा इमाम हसन इमाम हुसैन सय्यदा तय्यबा ताहिरा अम्मा फातिमा ज़हरा रज़ियल्लाहु तआला अन्हा पहरी निगाह अन्हा पहरी निगाह मुझे दिल पर मोहम्मद जी
आवाज ना आयो खुली चाओ मुस्तफा जी निगाह जिए खजी वने वाह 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 नबी जे प्यार कणवारो मुस्तफा जे मोहब्बत रखणवारो मदीने जो ताजदार यतीमन जो यार अडन जो आधार मिस्कीनन जो मददगार तू जो है मुझो आका सल्लल्लाहु तआला अलैहि वसल्लम हिया अचन था भया सामो काफर अचे रहो है हुजूर निगाह कईया उन काफर जी दिल खसजी वईया अल्लाह अल्लाह सोचींदो है कलमो पढ़ी वठास पर मुझो पी वडो काफर मता उनके मयार कोडे मुडे ख्याल कर उन छा कयो है ही अखिन ते हथ दिनो है न दिसंदो मास न कलमो पढ़ंदो मास ही अखिन ते हथ दिनई अल्लाह ताला रसूलुल्लाह जी पाक चेहरो मुबारक उन अखिन में समाए छजो है हिय वठी भगो रसूलुल्लाह बीठा है हिय वठी भगो मथे जबल ते चढ़ियो त टपो जा खुद कशी कया मरी वना पर इन नबी ते कलमो न पढ़ा हेरे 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 इन नबी ते कलमो न पढ़ा अल्लाह अल्लाह नबी जे प्यार कणवारो जिए इरादो कंदो आ ट्रपो जा खुद कशी कया मरी वन्या इन ते कलमो न पढ़ा त जबल मां आवाज आयो अकरमा खुद कशी करी हा त अगे करी हा हाने मोहम्मद जी निगाह पई थी सुनियो जेके सुनिया गालायो गाना गालायो न आवाज न तो जे जेतरी जमायत है एतरो आवाज अचण खपे सुनियो हेडे हेडे ठेंग टपा न दे तुझे मथा भी मोहम्मद जी निगाह पजी वैया तोते भी रसूलुल्लाह जी निगाह पजी वैया तो आवाज पहुंचे जबल में अकरमा खुद कशी करी हाँ आगे करी हाँ हाने रसूलुल्लाह जी निगाह पई थी हुजूर बीठा है अकरमा साईं अचे तो साईं फरमा अकरमा छा छो थी हर हेडे थो वनी हर हेडे थो वनी चवे तो महबूब दिल खसे वियो आवाज न थो अचे न त साईं सोने अली हसन साहिब भी सबनी के दावत दिनी ही मेहड़ शहर वारन के बाहिरन के तू पाण न आयो आ मां पाण न आयो हां असल गाल ये हुंदिया अरे महबूब की महफिल को महबूब सजाते हैं आते हैं वही जिसको सरकार बुलाते हैं नबी जे प्यार कणवारो अकरमा छा थियो हर हेडे सही दिल खसे विया हो फरमायो कलमो पढ़ दिल खसजी वया तो कलमो पढ़ जैसे कलमे पढ़ण ला तैयार आया इन वादी को परियों पत्थर पयो इनके इशारो फरमायो तरी अचे पत्थर हुजूर इशारो कयो वजन वारो पत्थर तरंदो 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 रसूलुल्लाह जे कदमन में आयो कलमो पढ़ियो चवे तो हस्बी हस्बी काफी मुझा साईं छा चवण लगो ला इलाहा इल्लल्लाह खुली खुली पढ़ ला इलाहा इल्लल्लाह हो ला इलाहा इल्लल्लाह हो ला इलाहा इल्लल्लाह मोहम्मद रसूलुल्लाह कलमो पढ़े सुबहानल्लाह अजमल कमा अकमल कमा आसनक सुबहानल्लाह अजमल कामा अकमल कामा आसनक किछ मेरे अली किछ तेरी सना किछ मेरे अली किछ तेरी सना गुस्ताख वख्या किथे जाड़िया हेडे हेडे
किथे असां किथे मदीने जो सान। सुभान अल्लाह, आवाज न तो जे सुभान अल्लाह। खुदा जो कसम तो खणी चवा, मुंहिंजो अकीदो आ जेकर ही गुनहगार तो जिक्र करे त भी उन जी मेहरबानी आ, जे तू बुद्धि थो त भी उन जी मेहरबानी आ। किथे मेरे अली किथे तेरी सनागस ताक वख्या, किथे जाड़ियां तेरी सूरत नू में जाना खा के जाना खा तेरी सूरत नू में जाना खा के जाना खा। सच आखा ते रब दे मैं शाना खा, सच आखा ते रब दे मैं शाना खा। इस शान तो शाना सब बढ़िया सुभान अल्लाह मा अजमल का अकमल का मा अहसन का। किथे मेरे ले किथे तेरी सना, किथे मेरे ले किथे तेरी सना गस ताक वख्या, किथे जाड़िया हसीनन में हसीन हबीबुल्लाह सुभान अल्लाह सुभान अल्लाह। जो अचण आवाज कबे सुभान अल्लाह सुभान। अदा हामिद तू भी भली चओ जी जी मुझो इतराज कोने पर बिस्मिल्लाह। तू मेड़ घणो इंदो आ न त हिनन जो पासो तो वठी। हसीनन में हसीन हबीबुल्लाह एको बटे चार। बी गाल बुधो हे लाइव प्रोग्राम हले तो पियो, सब दोस्त हलाइन था गण मां मोॾे वेठो सब ॿुधां पियो सभु तव्हांजो। ये घर वारा भी ॿुधंदा तो मथा टोक कनव। हसीनन में हसीन हबीबुल्लाह सुभान अल्लाह सुभान अल्लाह। मुझो सोनो मोहम्मद सल्लल्लाह सुभान अल्लाह सब। एक शैदा जुलेखा यूसुफ ते पर मुझे नबीयत जगू शेदा, जेते आशिक आहे रब ताला सुभान अल्लाह सुभान अल्लाह। हसीनन में हसीन हबीबुल्लाह सुभान। असा नूर के नूरो मनीदा हो, दुख सुख में सजन के सदीदा हो। वने मुश्किल हल थे हर बल्ला सुभान अल्लाह सुभान अल्लाह। हसीनन में हसीन हबीबुल्लाह सुभान अल्लाह सुभान अल्लाह। अकी हुस्न जमालो मुहम्मद जो अबू बकर उमर उस्मान ॾिठो। अरे को कनियो बणियो को असदुल्लाह सुभान अल्लाह सुभान अल्लाह। ये निगाहे मुस्तफा बी निगाहे मुर्तजा ॾाढा याली याली ॾाढिया ॾाढिया। है मुरे ख्याल कर। सरकार मदीना सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जने आखिरी हज फरमायो, आखिरी हज जने फरमायो न, उन हज ते रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम आया हा त मौला कायनात अली मुर्तजा शेर खुदा रज़ियल्लाहु ताला अन्हु मदीने पाक में न आया, बाहर मुल्क में आया।
ऐं जेके गजा आया हा न जेके गजा मौला अली सां उन्हनि रसूलुल्लाह खे शिकायत कई अली जी थोरो गौर कयो रसूलुल्लाह उनखे को बि जवाब न ॾिनो को बि जवाब न ॾिनो जॾहिं हज जी अदायगी पूरी थी महबूब वापसि हलिया मके पाक खां ॿाहिरि निकिता खमे गदीर जे वादी ते जॾहिं रसूल आया या खमे गदीर चइबो छा खे आहे किथे इहा इन जगह ते आहे जिथे हीअं ॿ रस्ता जुदा थींदा आहिनि हिकिड़ो रस्तो मदीने वेंदो आहे ॿियो हिजाज़ वेंदो आहे हिजाज़ में सभु अची विया मिस्र अची वई कोइत अची वियो या असांजो मुल्क अची वियो जेके बि आहिनि मुल्क उहे उनखे हिजाज़ जी तरफ़ चइबो आहे हिते अलॻि थींदा आहिनि रस्ता अलॻि मदीने जो रस्तो अलॻि थींदो आहे हिते जॾहिं रसूलुल्लाह तशरीफ़ फरमा थिया न हुज़ूर खां ॿाहिरनि मुल्कनि जा माण्हू मोकिलाइण जे इरादे सां वेझो आया हुज़ूर अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो सहाबो जी आका फरमायूं त स्टेट ठाहियो स्टेट साईं छाजी ठाहियूं फरमाए त उठनि जे पलाण जी ठाहियो समझो था न उठनि जा पलाण नथा समझो त पोइ वाइज़ खां पोइ मां जतो आहे तव्हांखे सम्झाईंदुसि उठनि जा पलाण हीअं हिकु ॿी जे मथां रखियऊं मुॾे ॾिसो हीअं उखी मां मथो रखियो हीअं उठनि जा पलाण एॾा मथे थी विया जीअं सहाबा किराम किन किताबनि सवालक लिखियो आहे किन मथे बि लिखियो आहे सहाबा किराम जेके उन में रसूलुल्लाह सां गॾियल आहे हुज़ूर उन ते मथे चढ़िया उन मथे चढ़ी करे उन स्टेट ते हे जेको तरीक़ो आहे न स्टेट वारो सना जो हे उन तरीक़े खां शुरू थियो अथव उन टाइम खां हे स्टेट जो तरीक़ो स्टेट ठाही रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम स्टेट चढ़िया स्टेट ते चढ़ी सरकार सहाबा ने मोकरे छा फरमाया अन्नबी औला बिल मुमिनीन मिन अनफुसिहिम सहाबो अल्लाह मुझो उहो शान कयो आहे उहो मां नबी आया जो हर ईमान वारनि खे जान खां वधीक वेझो आया सुभान अल्लाह जान खां वधीक वेझो आया इन खां पोइ साईं फरमा सहाबो जी आका मूंखे सुञाणो था आओ साईं तूं असांजो महबूब असांजो आका असांजो महबूब ये लफ्ज़ चई करे सरकार फरमायो ऐन अली ॾाढा अली जेकॾहिं कुंड सुंड में को वेठो हुजे न ॿुधंदो वेठो हुजे लाउड ते त तूं बि हुसैनी आहे मां बि हुसैनी आहियां कंहिंजी दिलि आज़ारी न कबी हुसैनी आहियां हुसैनी मिजाज रखंदो आहियां मां बि हुसैनी आहियां रवायत मुकम्मिल पढ़नी आहे हेॾे तवज्जो कर हेॾे हुजूर फरमा ऐन अली अब घणी डबल के न करे से गाड़ी मुझी में हवा घटा थोरो ये पूरो सारो दुआ कंदो मैं अल्लाह कंदो दुकान ते वेंदे ही कोन सदाई रोजगार सा हुंदी आमीन छो न चौस आमीन चौस न आमीन पंहिंजो आशिक रोजगार सा हुजे न आमीन हेने ख्याल में रसूलुल्लाह दे मोहब्बत रखण वारो सरकार फरमायो अली ऐन अली किथे आ अली साईं मथे आया मुझे महबूबन छा कयो कि भला साईं हथ त ॾिजाए तूं बि अली जो बचड़ो आ हेॾे ॾिस हेॾे हीअं हथ विधो रसूलुल्लाह हीअं हथ विधो हीअं हथ विझी करे सरकार हीअं फरमायो हीअं हथ मथे करे फरमायो सहाबा मन कुंत मौला फअली मौला जंहिंजो मां मौला उनजो अली मौला है नारा हैदरी नारा हैदरी हुसैनियत जंहिंजो मां मौला उनजो आवाज न थो अचे उनजो अली मौला जॾहिं रसूल ऐलान कयो जॾहिं रसूलुल्लाह ऐलान कयो इहा ॻाल्हि बि माण्हुनि खे ॿुधाए त रसूल जे ऐलान ते ख़ुशी कंहिं कई अरे हाजन आयो सुभान अल्लाह
हेरे ताजा फरमा रसूला जे मोहब्बत रखण वारो जी हुजूर फरमायो मन कुंतु मौला फाली यु मौला जे जो मां मौला उन जो अली मौला तकड़ो तकड़ो केर सामो आयो अरे पीरी खुशी कह गई सामो जे सिद्दीक अकबर बीठो सुभान अल्लाह आवाज ना आयो सिद्दीक अकबर आयो ए छा चई अली मुबारक थी तू मां सिद्दीक जा मौला आई ऐ उन खां पोइ हजरत उमर फारूक आयो हेदा ख्याल कर हजरत उमर फारूक आयो जी आयो तकड़ो तकड़ो हजरत उमर छा कयो हेदा बुदे ख्याल कर हिया गोडा उमर भगा हथ बधी तो चाहे अरे तू बिल्लाहि रब्बन व बिल इस्लाम दीनन व बि मोहम्मद रसूलन या रसूल अल्लाह तुझे रब सा राजी तुझे इस्लाम सा राजी तुझे दीन सा राजी अली मुबारक थी तू मां उमर जो मौला ही सुभान अल्लाह हेरे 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 तू मां उमर जो मौला ही हर मोमिन जो मौला ही हर मोमिनारी जो मौला ही सुभान अल्लाह गाल पूरी न थी जेके जागो था उहे ॻाल्हायो निंड वारा भरी चुप न कयो स्टेट वारनि ते का पाबंदी काने सब सहाबा जा नौकर आयो हजरत उमर साईं छा चयो अली मुबारक थी तू मां उमर जो मौला हर मोमिन जो मौला हर मोमिनानी जो मौला ॿुध अॻिते उमर छा चयो अली जे तोखे मोमिन न समझंदो मां उमर जी फतवा है इहो बेईमान नारे हैदरी मिंबर ते भी सुन्नी हुजे शियो हुजे चवंदो त अली जो मुनकर बेईमान मञा थो पर इहा ॻाल्हि बि चवंदो कर त इहे लफ़्ज़ कंहिंजा आहिनि ॻाल्हायो छो नथा इहे लफ़्ज़ मुंहिंजे उमर जा आहिनि उमर ऐलान कयो अली जेको तोखे मौला न समझंदो उहो बेईमान हिया थो चवा अबू बकर जो मौला सब चो अली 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 अबू बकर जो मौला आवाज न थो अचे अबू बकर जो मौला उमर जो मौला उस्मान जो मौला तलहा जो मौला बिलाल जो मौला इमाम हसन जो मौला हुसैन जो मौला इमाम ज़ैनुल आबिदीन जो मौला इमाम बाकर जो मौला इमाम जाफर जो मौला इमाम तकी जो मौला इमाम नकी जो मौला मूसा रजा जो मौला अली रजा जो मौला हसन अस्करी जो मौला इमाम महदी जो मौला दिल पर दस्तगीर जो मौला मनी दाव दस्तगीर लगे भेज दस्तगीर चाओ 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 भेज दस्तगीर हथ मथे खड़ी जाओ भेज दस्तगीर दस्तगीर जा मौला अली अली जो आवाज अचण खपे दस्तगीर जा मौला कलंदर जा मौला भिटाई जो मौला दाता जो मौला बाहू जो मौला इन्हनि आलिमनि जो मौला इन आवाम जो मौला हथ मथे खड़ी जो कंबर वारे साईं जो मौला अली नारे हैदरी मुर्शिद हुसैन कंबर वारो हुसैन असा का नफरत न कर भलिया छा कया हाजी वजीर हर हर हेडो पियो चवे इहो पढ़ जाए इन जे माइटन खे वणंदो आहे न इहो शेर चवा चवा हां ये कजाए
असा का नफरत न कर भलिया हिते हैदर अली अलिया असा का नफरत न कर भलिया हिते हैदर अली अलिया अदल असा वट बे तो हलिया हिते हैदर अली अलिया असा का नफरत न कर भलिया असा का नफरत न कर भलिया हिते हैदर अली अलिया अदल असावट बितो हलिया हिते हैदर अली अलिया हिते हैदर अली अलिया लहाबी मुला जनायूं मुरीद मुश्किल कुशाज आयो असा लहाबी मुला तनायो मुरीद मुश्किल कुशाज आयो हज का गाल तो टलिया हिते हैदर अली अलिया असा का नफरत न कर भलिया हिते हैदर अली अलिया अदल असा वट बे तो हलिया हिते हैदर अली अलिया अवल तो हैदर करा रखे कुरान हो या अछल में कूंडो अवल तो अवल तो हैदर करा रखे दिसू कुरान हो या अछल में कूंडो रुठल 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 अहा खा अली वलिया हिते हैदर अली अलिया असा का नफरत न कर भलिया हिते हैदर अली अलिया अदल असा वट तो हलिया हिते हैदर अली अलिया ये निगाहे मुर्तजा कुल्लो सबबी हुआ नस्बिन यनकद यौमल क़ियामा इल्ला सबबी व नसबी। इमाम अहमद रजा खान बरेली रहमतुल्लाह जामिल अहादीस में यह हदीस मुबारक लिखी तो नबी सही फरमायो तो क़यामत जो ॾियारो थींदो क़यामत जो ॾियारो थींदो रिश्तेदारी टुटी वेंदियूं औलाद जुदा थी वेंदी कुरान तो फरमाए त यौम यफरुल मरउ मिन अखीहि व उम्मिहि व अबीहि व साहिबतिहि व बनी ये बेज़ार थी वेंदा अबो अम्मा बेज़ार थी वेंदो ज़ाल मुड़स का मुड़स ज़ाल का पीउ पुट का सब को बेज़ार थी वेंदो मुंहिंजो नबी तो फरमाए रिश्तेदारियूं टुटी वेंदियूं पर ॿुधी छॾियो मुंहिंजा ग़ुलामो मुझा उम्मतियो बुद्धि छजो कुल्लु सबबी व नस्बी यनकद यौमल क़ियामा इल्ला सबबी व नसबी। मुझे साईं फरमायो रिश्तेदारियों टुटी वेंदियूं मां मोहम्मद जी रिश्तेदारी हिते भी न टुटी आ क़यामत जे ॾिहाड़े मां मोहम्मद जा रिश्तेदार मूंसां गॾु हूंदा मुझा बच्चा भी मूंसां गॾु हूंदा। सुभान अल्लाह सुभान अल्लाह। आवाज रे पोजे करे रिश्तेदारी न टुटंदी त हीअं चवणु खपे त अबू बकर सिद्दीक मोहम्मद जो सोहरो आहे सुभान अल्लाह। उमर साईं मुस्तफा जो सोहरो आहे कीअं रिश्तेदारी टुरंदी उस्मान गनी न्याणो आ हजरत अली न्याणो आ इमाम हसन औलाद आ हुसैन औलाद आ इमाम ज़ैनुल आबिदीन इमाम बकर इमाम जाफर इमाम तकी इमाम नकी मूसा रजा अली रजा हसन अस्करी इमाम महदी पीरन जो पीर दिलबर दस्तगीर जो रिश्तो न टुटंदो कलंदर जो रिश्तो न टुटंदो भिटाई जो रिश्तो न टुटंदो हर सैयद जो रिश्तो न टुटंदो हीअं चवां हथ खणी चओ त कंबर वारे साईं जो रिश्तो न टुटंदो। सुभान अल्लाह। यौम नदू कुल्लु नासिम बि इमामिहिम हर को पंहिंजे पंहिंजे इमाम जे कढ हूंदो। सुभान अल्लाह।
सैयदन जा मुरीदो आवाज न थो जे हीअं चवां दस्तगीर जा मुरीदो कलंदर जा मुरीदो भिटाई जा मुरीदो कंबर वारे साईं जा गुलाम जे आल रसूलुल्लाह का जुदा न थींदी त कुरान थो चए त हर को पंहिंजे पंहिंजे इमाम जे कॾ हूंदो त पोइ मुरीद बि पंहिंजे मुर्शिद जे कॾ हूंदा। सरकार मदीना सल्लल्लाहु तआला अलैहि व आलिहि वसल्लम ऐलान फरमायो अल हुसैन मिन्नी व अना मिनल हुसैन हुसैन मुंहिंजो आहे मां मोहम्मद हुसैन जो आहियां। अल हुसैन मिन्नी व अना मिनल हुसैन हुसैन मुमा है मां मोहम्मद हुसैन माया हुसैन मिन्नी व अना मिनल हुसैन हुसैन मोहम्मदिया तो मोहम्मद हुसैनिया ये दिल भी हुसैनी है ये जान भी हुसैनी है ये दिल भी हुसैनी है ये जान भी हुसैनी है। चवण में शक न करे जेकॾहिं कादरियां चिश्तियां सुरवर्दियां नक्शबंदियां हर सुन्नी मौला हुसैन करबला वारे जो मुरीद सुभान अल्लाह जेके सुनी आयो तो बते घणी जवाब जो बयान ॾियो हर सुन्नी करबला वारे जो मुरीद बाक़ी हिकड़ी ॻाल्हि आहे साईं अली हसन सोना हिकड़ी ॻाल्हि अथव असां डबल हुसैनी सुभान अल्लाह मौला हुसैन नाम भी हुसैनी कंबर वारे हुसैन नाम भी हुसैनी सुभान ये अल्लाह दिल भी हुसैनी है ये जान भी हुसैनी है ये दिल भी हुसैनी है ये जान भी हुसैनी है अल्हम्दुलिल्लाह अपना ईमान भी हुसैनी है ये दिल भी हुसैनी है ये जान भी हुसैनी है अल्हम्दुलिल्लाह अपना ईमान भी हुसैनी रौनक है मसाजिद में हसनैन के सदके से रौनक है मसाजिद में हसनैन के सदके में ये मिंबर भी हुसैनी है आज़ा भी हुसैनी है ये दिल भी हुसैनी है ये जान भी हुसैनी सबनी आवाज है ना है ये दिल हुसैनी ये दिल भी हुसैनी है ये जान भी हुसैनी है। दिल झुलाता था हसनैन के झूल को जिब्रील झुलाता था हसनैन के झूले को क्या खूब के ज़हरा का दरबार भी हुसैनी है ये दिल भी हुसैनी है ये जान भी हुसैनी है। मौला हुसैन दही महरम जी रात करबला जे मैदान में मौला फरमायो
आखिरी रात मेहमान आहियूं सॼे काफ़िले वारे खे मौला घुरायो मूंॾे तवजह कयो सॼे काफ़िले वारनि खे मौला घुराए फरमायो त तव्हां वञो त तव्हांखे इजाज़त आहे यज़ीदनि जो झेड़ो मूंसां आहे जंग मूंसां आहे तव्हांखे इजाज़त आहे का मयार तव्हां ते कान्हे मौला खे ग़ुलामनि अर्ज़ु कयो त सुहिणा ग़ुलामान हुसैनी जान देने से नहीं डरते ये सिर कट जाए या रह जाए परवाह नहीं करते मौला सिर वञे त वञणु ॾेस बच्चा कुर्बान कंदासीं दर तुंहिंजो न छॾींदासीं मौला फरमायो त जेकॾहिं दर तव्हांखे न छॾिणो आहे त मुंहिंजी वसियत ॿुधो मौला हुकुम फरमायो त राति निंड न करणी मौला छा कयूं मौला फरमायो सॼी राति क़ुरान पढ़णो आहे काॾे यासीन जो आवाज़ आ काॾे मुज़म्मिल जो आवाज़ काॾे मुदस्सिर जो आवाज़ काॾे तोहा जो आवाज़ जाने काले अल्लाह जे मिठड़े कुरान जे लोलन जो आवाज़ अधरात मौला जे कनन ते रोवण जो आवाज़ आयो ॾुखोयल आवाज़ मौला जो कीमे मां निकतो ॾिसे त बीबी ज़ैनब रोई रही आहे मौला हुसैन तकड़ो तकड़ो आयो ज़ैनब होश संभाल जिए नजर पई त चुबड़ी पईया जथी अदा हुसैन सच बुधाए असां सा मदीने न हलंदे ए काफिलो केर कतारींदो मौला फरमायो ज़ैनब छो चई कुरान पढ़ंदी पढ़ंदी टे जवान निकाब सां ॾिठम जेके खीमन जे चौधारू फिरन पिया मां चयो मान केर आयो परे थी वञो असां पर्देदार न्याणियूं आहियूं असां मदीने जूं मुसाफ़िरारियूं आहियूं असांजे घरनि में मलाइक बि मोकल को सवार न ईंदा आहिनि परे थी वञो त चवनि था त ओ ज़ैनब निंड न कर हुसैन सां प्यार कर अॼोकी राति महिमान थी आयो केर निकाह वटाए फरमाए था ज़ैनब नथी सुञाणी मां मोहम्मद करीब आया ए अलीउल मुर्तज़ा थी ए हसनुल मुर्तज़ा थी नाना की आया हो फरमायो ज़ैनब अवा मदीनो छॾियो आहे त मां मोहम्मद बि मदीनो छॾियो आहे पर फरमायो ज़ैनब जीअता रोना सुभाणे घणो रोइणो पवंदी ए सॼो साथ लुटजी वेंदी ओ ज़ैनब मां भी शहीद थी वेंदो माए ए सब बार तोखे खैणा थी पर ज़ैनब वसियत कयाए मुझे नाने फरमायो त लईस मिन्ना मिन दरबल खुदूद व शक्ल जुयूब त तकलीफ में गिरेबान न फाड़ जाए ओ ज़ैनब इस्तईनु बिस्सब्र व सलाह इन्नल्लाह मा साबिरीन सब्र कजाए ज़ैनब हाने अदी ज़ैनब के परचाए मौला बाहर जो निकतो न त देखी में मारोवण जो आवाज पियो चे अदा जल्दी जल्दी वियो 56 साल जो हुसैन के परचाए गमन वारो गिरेबान में जाती पा मौला ॾिठो केर पियो रोए बीबी शहरबानो रोई रही है मौला हुसैन जल्दी जल्दी वियो तो शहरबानो होश संभाल ॾिसी करे चुंबड़ी पई हुसैन सच बुधाए सुभाणे असां सां मदीने न हलंदे छो चई मां कुरान पढ़ंदी पढ़ंदी निंड वठी वियमि ख्वाब में पी ॾिसां हिकिड़ी अम्मा है पर्देदार अखियुनि मां ॻोड़ा बिगाड़े थी ज़मीन खे पंहिंजी चादर सां बुहारी बीठी ॾे पई मां थी चवां अम्मा तूं केरु आहीं असांखे त को पाणी पीआरण वारो कोन्हे बीठी बि असांजे पासे नहीं रोई बीठी चादर सां बुहारी बीठी ॾी चवे थी तो अम्मा हिते मुंहिंजो हुसैन शहीद थी दो ए मां ज़मीन जा कुगड़ा थी खड़ा मुझे नरब हुसैन जे जिस्म सामत कन ये ज़मीन जा कुगड़ा लगन अम्मा के रही त निकाह वटाए फरमाई थी शहरबानो नथी सुञाणी मां फातिमा ज़हरा आया तने बिटाई साहब फरमाया था कुगड़ा करबला जा
चादर थे मेरास गलन तार तफड़ा अलिय थे उघियास मिड़ई माफ कयास खाल का बदले खून जे नहीं जो दिहाड़ो थियो सजो साथ लुट जियो आशिको जडे मौला कुर्बान थियो ना तो यजीदी खीमन दे काहे पिया छा थियो यजीद छा कयो मुझी ज़बान चई न थी सके बस एकड़ी हदीस बुधो सब पढ़ल लिखल दोस्त बैठा हो इनमा सब कुछ समझी वेंदा मदीने पाक में रसूलुल्लाह तशरीफ फरमा है सिज न थो भरे रात ढुकी थी वही सहाबा किराम रसूलुल्लाह वट आया या रसूलुल्लाह रात ढुकी थी भैया जिब्रील अलैहिस्सलाम आयो महबूबा फातिमा ज़हरा जंड पीहंदी पीहंदी हथे ते मथो चेवा मथे ता चादर लही वई आ रब सिज के रोके छजो आ अल्लाह मोकलियो आ तो महबूब के पैगाम दे तो महबूब अली जे घर वन फातिमा जे मथे ते चादर दे जेस ताई चादर मथे ते नहीं दी ओस ताई मां अल्लाह सिज न बारी दुस ते चादर थी लहे इते चादर थी लहे सिज न थो भरे हुते छा थियो छा चवा नबी जा गुलामो अल बेद जे मोहब्बत वारो छा लफ्ज़ चवा बस ये तो चवा इमाम सजाद जे हथन में हथ कड़ी भयो यो लुटल काफलो वठी करे रवानो छा जिए जो हलन लगा ना तो अम्मा ज़ैनब फरमायो ज़ैनुल आबिदीना जी अम्मा पुफी इन ज़ालिमन के चो तो ज़ालिमो जेके भी शहीद थी या उन जा लाश मुबारक मौला हुसैन घर खणी आयो हुसैन के कोई न खणी आयो असा के इजाजत त जो अस मोकलायूं वञूं अदा जी ए बथा आयूं नबी जा आशिका जे हुसैन जे पाक जिस्म में 33 तीर लगल हा 34 तलवार जा गाह लगल हा कसम थी अल्लाह जो बीबी सकीना भजे बाबे के किए चुबड़ी हुंदी उम्मे कलसूम पंजे भाव के किए चुबड़ी हुंदी शारबानो किए चुबड़ी हुंदी अम्मा लैला किए चुबड़ी हुंदी बीबी ज़ैनब किए चुबड़ी हुंदी पर यार जदी अम्मा ज़ैनब चुबड़ी लाश मुबारक के मिठू नहीं करे अम्मा ज़ैनब मदीने दे मुंह करे थी चे या मोहम्मद ओ नाना मोहम्मद आशिको जे करे असा जा आवाज रसूलुल्लाह बुधे थो तो पंहिंजे न्याणी जा आवाज न बुधंदो ॻाल्हाई छो नथो अम्मा ज़ैनब दर्द मां आवाज ॾिनो छा चयई या मोहम्मद ए नाना मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि मलाइकत समा ओ नाना आसमान जा मलाइका तो ते सलात पढ़नी हाज़ल हुसैन बिल अराई ओ नाना हुसैन मैदान ते पयो थी ओ नाना मरमल बिदमाई तू जो हुसैन खून मिट्टी में मेथरो पयो थी ओ नाना मोहम्मद तू जो न्याणियों के जानियों पड़ी थी वजनी हसन मीर हुसैन का रुनोटन टोलन घर माणो न जंग मिरुन उभ में मलाए कन पखिन पाड़ पतोड़ियो त लजो हो त वञन अल्लाह शहजादन सोबू ने सजा धणी यो लुटल काफिलो जे दमशक जे बाजार का गुजर कयो और तुए मर्द हिए निकरी आया हिकड़ी कुराड़ी माईया लठ हसतिया छेल खां चिबिया हिए ढूंढड़ी थींदी थींदी अम्मा ज़ैनब के चे पानी भी ॾिनो त कतल भी ॾिनो
अम्मा दी जवे अम्मा तू कह राई तो के कियरा मायो असा के को पानी पियण वारो कोने त अम्मा थी जय द जीजा मां फातिमत ज़हरा जे दरजी बानी आया है अम्मा नालो चाथी चवे थी त मुझो नालो बीबी फिदा है कुरान जे दहर सूरत में तज़किरो आ मुझो नालो बीबी फिदा है अम्मा पानी छोड़नी त अम्मा अर्ज कंदिया त ओ अम्मा मां मदीने में फातिमत ज़हरा जे घर रहंदी अम्मे गुलामी में जड़ी अम्मा जुदाई भी करे त अर्ज कयो मास अम्मा तो को पो मां मदीने में न रहंदी मां अम्मा मां के मोकल रे मां पंहिंजे मुल्क हली विंदस त अम्मा मूंखे चयो त बीबी फिदा मोकल थी भली वञ जाए पर वसियत थी कया है तुझे हयाती में जे तुझे शहर मां को लुटियल काफिलो लंघे त अल्लाह जे नाले ते पानी जरूर पियार जाए ने अम्मा फातिमत ज़हरा जी वसियत थी पूरी कया त अम्मा ज़ैनब थी फरमाए दसी अहल बेटा हूं थोरो कहजो न खणंदा हूं छा एवज़ जाए मां त सजो साथ लुटायूं थी अचा त बीबी फिदा थी चवे त मुसाफिर जी दुआ कबूल थींदी आ तव्हां मुंहिंजे लाइ दुआ घुरो अम्मा कहिड़ी दुआ घुरां चई दुआ घुरो त मां अली जे घर में रहंदी हुअसि अॻ में न मरा अलीअ जे घर में रहंदी हुअसि त ज़ैनब सां प्यार कंदी हुअसि हुसैन खे रांदि खेलंदी ईअं न मरा ज़ैनब हुसैन सी वरा अदा मां ज़ैनब रोई थी जे द बीबी फिदा हुसैन यो तीर ते सार थी मां ज़ैनब के जानी बणी थी वजाए नबी जा आशिका वो अम्मा कुरारी उन काफिले जे कढ काहे पई जी हो लुटियल काफिलो यजीद लानती जे साम्हूं आयो ना मौला हुसैन जो सिर मुबारक उन यजीद जे आडो रखियो 2 मिनट माडे दिस पो भली गोढ़ा गाड़ ये क़यामत जे अजाब को बचाईंदे अहल बेत जे मोहब्बत में गोढ़ा थो गाड़ी ये मौला जो सिर मुबारक आडो रखियो ना त मौला जे हथ में यजीद लानती जे हथ में छड़ी तो मौला जे लबन सां ही हरकत पियो करे हरकत त अम्मा जेकी घुराड़ी जेकी चेल खां चिबी ही न हीअं जो नज़र पियस न त एतरी जज्बे में अची वई जो चेल सिधी थियस यजीद रे मुंह करे दी चवे त यजीद शर्म नथो अचई बुढ़ी नथो मरी उन लबन सां हरकत करे रहियो जिथे महबूब मिठियूं ॾींदो उन हुसैन जी बेरमती करे रहियो आही जेके मुस्तफा कुलन ते सवार कंदो हो जे हुसैन जे लाहणियूं बच्चा खणी ईंदियूं त यजीद लानती तो चए त केड़ा माई जुरत तस मूसा थी ॻाल्हाए श्री कलम कयोस फौजी तलवार खणी उथिया त बीबी फिदा जा माइट भी फौज में मौजूद आ खबरदार असां जे खानदान जी माई आ त जे बीबी फिदा के तकलीफ ॾिनो मैदान जंग बणजी वेंदो ये लफ्ज़ जॾहिं अम्मा ज़ैनब जे कन ते बयान अदा अम्मा ज़ैनब आसमान ॾे तके चए थी या अल्लाह बीबी फिदा जा माइट रहा जे एवज तलवारूं खयूं मुंहिंजो त को रहियो ई न आहे केर तलवारूं खणे कज़ियो करबला जो निसो रोई नाज रिंद परूरन राज कज़ियो करबला जो मौला हुसैन जो जिक्र ॿुधणो थी हिकिड़ो दफ़ो हुसैनाबाद कंबर शरीफ चो सुभान अल्लाह आवाज न थो अचे खुली चो सुभान अल्लाह हिकिड़ो दफ़ो हुसैनाबाद अच न त 28 तारीख़ बगी जे शहर में अच मुझे मुर्शिदन करीम जे पाक ज़बान सां मौला हुसैन जो ज़िक्र ॿुध हिकिड़ो दफ़ो त अहल बेत ॾे पंधड़ो करे अच खुदा जो कसम कमु ठही वेंदुई अरे अहल बेत जे दर ते कमु न ठहंदो त कंहिंजे ते ठहंदो खुली त ॻाल्हाए छो
इमामत इनके घर की है, शुजाअत इनके घर की है, शहादत इनके घर की है। गुनहगारों न घबराओ, अदालत इनके घर की है। बुरों को बख्शवा लेना ये आदत इनके घर की है। रब्बना तक़ब्बल मिन्ना इन्नका अंतस समीउल अलीम व तुब अलैना इन्नका अंतत तव्वाबुर रहीम। बीमारन के कामिल शफा, बे औलादन के साले औलाद, बेरोजगारन के रोजगार, बेनमाजन के नमाज पढ़न जी तौफीक। मुझा मालिक मिठा वो गुनहगार जो चवण जमा जो बुधन कबूल फरमा। मुझा मालिक साईं महबूब जे वास्ते असांजा सगीरा कबीरा गुनाह माफ़ फरमा। कहिड़नि ख़ताउनि जी माफ़ी मिले, ग़लतियुनि जी माफ़ी मिले, क़ुसूरनि जी माफ़ी मिले। अल्लाह हे जिंदगी गुनाहन में गुजारी से अल्लाह से सजी जिंदगी ढक्यो सी सतर कर सतार आवे बनो गाड़ी आया। सतर कर सतार आवे बनो गाड़ी आया। ढक जी ढकण हार दई पाद पनाह जो। ओ मालिक ओ खालिक रब करीम, न को तुझो मशीरा, न को तुझो वजीरा, न को तुझो सलाहकारा। तू पंहिंजी ज़ात में बेनियाज़ा। अल्लाह असां जा पला न खाली थी, असां छा तू वटि मेड़ करे चऊं। असां तुझो दिलबर मोहम्मद मेड़ वठी आया हुई। करबला जा शहीद मेड़।